हेलो गाइस देखंतु भाई राति 12:30 ହେଲା आस कौन गोटे सेठी बसिची देखिबा आस भाई यार गोटे किला गोटे साउंड होउची ना बहुत डर लागुची कौन गोटे साउंड होउची भाई देखिबा आस कौन होउची देखिबा बहुत जोर साउंड होउची यारू आस आस घंटा देखिबा आस ସେଇଠି କଣଟା ଗୋଟେ ବସିଛି ନା ଏଇଟା କଣଟା ଗୋଟେ ବସିଛି ଭାଇ ଦେଖ କେଡେ ଗୋଟେ ବସିଛି ଭାଇ କେଡେ ଗୋଟେ ବସିଛି देखा जाउची कि क्या कहो तुम्हें कौन करछ एठी भाई माने देखि बाथुए केडे बसची डर लागुची बहुत डर लागुची जाइते हो भाई भाई आवाज सुनो केमती आवाज करूची ये पळे भाई भाई सुनो तो आवाज केमती करूची डर भी लागुची राति 12:30 होउची 12:30 टाइम हेची राति देखो नियंतु देखि नियंतु टाइम हेची 12:30 आसो आसो पाकु जीवा कोन होची देखिबा आसो बे जानी बे देखो ये पळे स्टिक मार आसो ये देखिबा क्या हो तमे ये तमे चलो चलो पळेगा चलो आई पळे पळेगा